वस्सलातु वस्सलामु अला क़ासिमिल उलूमि वल हिकम व अला आलिहि व सहबिहि सादातिल उरुब वल अजम। अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिल मजीद व फ़ुरक़ानिहिल हमीद। अल अख़िल्लाउ यौमइज़िन बअदुहुम लिबअदिन अदुव्वुन इल्लल मुत्तक़ीन। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन। हजार हजार आलम दरस्ता के हर आन महबूबा लुगे लुगे कड़म शनसीब में दा ईमान महबूबा और द कायनात जुमला ज़र्रे कमी रूह नकड़ी रब हर नफस कसम पर रब ताना कुर्बान महबूबा अज़ल नतर अबद हर दम द रब द इल्म पशमार बीदी तकरार पड़े ताज़ीम द हक बयान महबूबा और द महबूब द कुसे खौरे माता पुरता दिलार शाह हम पदे किस्मत नाज़े गम हम पदे में जन तेरी जमाल कमाल नौबत ये चिद अर्श बवाम गगीगी द हवे दिलबर लहिजरा अंतरुन ज़ुल्म खुगीगी और दा बुलबुल पगुल सदाकड़ी द विसाल पगुलिस्तान के क मोहम्मद अमीन जाड़ी खपल दिलबर न कुर्बानी और हजार हजार अलमा मुमकिन दी नूर पैदाशी खुस्ता बुंदे दिलबर बा पैदा नशी महबूबा हजार अलमा मुमकिन दी नूर पैदाशी खुस्ता बुंदे दिलबर बा पैदा नशी महबूबा और हजार महशरा कराशी और ब्या तीरशी हजार महशरा कराशी और ब्या तीरशी खुस्ता द मखसिफत बा अदा नशी महबूबा और मोहम्मद अमीन जाड़ी मुमताल खुदाया वाड़ी मोहम्मद अमीन जाड़ी मुमताल खुदाया वाड़ी महरूम दिस्ता लवसला शैतान नशी महबूबा आओ बाबा जी साहब मुबारक द दुनिया और आखिरत द टोलो इज्जतुनो द टोलो अजमतुनो मुबारक फरमाई च आबरू द द्वाड़ो कौनो लखा के कदम इस्तादा आबरू द द्वाड़ो कौनो लखा के कदम इस्तादा इज्जत पोरता कदम इस्तादा और पदम द मसीहा के जिंदगेशवे वल्ला मसीह मुंदले जाना न पदम इस्तादा पदम द मसीहा को मुंदले जिंदगेशवे वल्ला मसीह मुंदले जाना न पदम स्तादा और नासूत और मलकूत के हम स्तादा इशक शोर दे सौदा द शौक विशक पलो हो कलम स्तादा अवरजूद जन्नतनो मिनिश्त दर लुगेशम अरमान और तमन्ना में वल्ला द हरम स्तादा मोहम्मद अमीन महबूबा हम स्ता पदर लुगेशा मोहम्मद अमीन महबूबा हमस्ता पदर लुगेशा सिनक ये रोखाना दा शम्म कसम स्तादा शौक़ व मोहब्बत सर दुरूद शरीफ हुआ है। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़ी इल्मिल्लाहि सलातन दाइमतन बिदवामि मुल्किल्लाह सलातन व सलामन अलैका सय्यिदी या रसूल अल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या सय्यिदी या खातमन नबीयीन। महफ़िल पाक के तशरीफ़ फरमा उलमाए किराम मशाइख़ इज़ाम बिलखुसूस ज़ीनत महफ़िल ढेर ग्राना क़दरदान ज़मुज़लत ढेर नज़दे जनाब पीरी तरीक़त रहबर शरीयत सैयदुस सादात जनाब सैयद कमाल शाह बादशाह साहिब गुल मुबारक दामत बरकातुहुम व फ़ुयूज़ातुहुम अलैना तशरीफ़ फरमा दाग़ी बिरादर मुकर्रम जनाब सैयदुस सादात हज़रत पीरी तरीक़त रहबर शरीयत सैयद अनवर अली शाह बादशाह साहब दामत बरकातुहुम व फ़ुयूज़ातुहुम अलैना और तशरीफ़ फरमा मोहतरम ढेर ग्राना व क़दरदान पीरी तरीक़त रहबर शरीयत जनाब मोहतरम अब्दुल वहाब साहिब दामत बरकातुहुम व फ़ुयूज़ातुहुम अलैना तमाम बिरादर मुकर्रम ढेर ग्राना व क़दरदान मुजाहिद अहले सुन्नत जनाब हज़रत अल्लामा मौलाना रफ़ीउल्लाह साहिब दे इलाके मकामी चकम उलमाए किराम दी और द सुल्तानुल औलिया सुल्तानुल अत्क़िया सुल्तानुल फ़ुक़रा
द हज़रत सैयदना मियाँ उमर बाबा जी रहमतुल्लाह ताला अलैहि व नव्वरल्लाहु मरक़दहु शरीफ मज़ार पुर अनवार प इहाता के राउंडो शो द फयूज़ात प मंबाओ मरकज़ व दग़े दरबार शरीफ द बाबा जी के राउंडो शो ज़मा ढेरो क़दरदानो इज़्ज़तमंदो मशरानो कशरानो बिलखुसूस तंजीम सालिकान अहले सुन्नत वल जमात चमकनी शरीफ जुमला ददगी ज़मुंगरुना मुहिब्बीन टोलो तप जमा बांधे अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि ताला व बरकातुहू। अल्हम्दुलिल्लाह मुंग रब्बिल आज़ाल ददा से महबूब अलैहिस्सलातु वस्सलाम उम्मतियान गर्ज़वली हो च द पौरज़ द महशर बांधे बा यो यो प शक्ल बांधे पेजनी यो यो अमल बे वर्त याद वी और चचा पस अंदाज के ददगी महबूब अलैहिस्सलातु वस्सलाम प जनाब की खपल हाजिरे लगवली दी आग यो यो हाजिरी ब ददगी महबूब अलैहिस्सलातु वस्सलाम मुबारक बदर की च मकबूल शवी दागी सिला और बदला बखपल गुनाहगार उम्मत दवर कही। अब इज़्ज़तमंदो दा खबरा मां सिर्फ यो दस खबरा न कड़ा च पदे बांधे उलमाए किराम तसरीह न दा कड़े बल्कि याद साता दा उम्मत मुस्लिमा इज्तिमाई अक़ीदा उलमा वाज़ेह जमा महबूब अल्लाह करीम जल्ल जलालुहु दा शान वर कड़े दे दा मर्तबा वर लवर कड़े दा लब्बैक या रसूल अल्लाह लब्बैक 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 या रसूल अल्लाह लब्बैक अब जमा जानान पखल जुबान मुबारक बांधे वरखाई जदी शरीफ दे करीम आका मुबारक फरमाई इमाम नहदिन युसल्लिमु अलैया इल्ला रद्दल्लाहु अलैया रूही फअरद अलैहि सलाम जमा यो अशक दहाद ज़े मा बांधे दुरूद शरीफ होई जानान मुबारक में फरमाई च मा बांधे अल्लाह रूह रा वापस की रूह वापस के दो मतलब शेख अब्दुल हक मुहद्दिस देलवी रहमहुल्लाह दा बयान करे दे मकसद दाने दे जमा रूह जमा द वजूद न बहार भी बिया राशि मतलब दा दे जमा तवज्जो द अल्लाह करीम जल्ल जलालुहु बानवारातो की भी आलम मलकूत की भी वो जमा अशक द कम ज़ैनम पमा बांधे सलाम होई ज़खपल पूरा व मुकम्मल तवज्जो रावाड़ा व मौका पूरा तवज्जो बांधे दे अशक द सलाम जवाब पखपला बांधे वरकमा यो गुलाम द पारा वल्लाह क ददे न लोए शरफ और इज्जत बख्शता इमामुल अंबिया मुबारक ब ज़ुबान मुबारक बांधे मुजाहिद कबीर फ़ख्र कश्मीर हज़रत अलहाज मोहम्मद अमीन बाबा जी रहमतुल्लाह ताला अलैह मुबारक ब फरमायल पखवगा खुलद यौज़ल ज़मानुम याद का पखुलम विपलुत्फ और लज्जत के ज़मारो और कसम दिल बरस्ता वसल चिनवी ख्वख बनशी प जन्नत की ज़मारो और माँ मोहम्मद अमीन ख्वख कड़िस्ता मातम दे न दे ख्वख प सल्तनत की ज़मारो दे गुलाम द पारा द दिन अब्बल कम खबर अलुया के देशी जमा जानान पखल जुबान मुबारक बांधे दद सलाम जवाब और की याद साते द चमकनी शरीफ पदे गुलिस्तान के रागुंड शो द हुजूर शकान व दा आगा प्रोग्राम दे दा आगा महफिल पाक दे च पदे के हाजिरी द मदीने मुनव्वरे द जानान मुबारक प दरबार के लगी अब इज्जतमंद आगा महबूब दे अल्लाह करीम शान दुमरा वर करे दे जनंत पकम इरादा बांधे रागले ज पकम इरादा बांधे रागले रब्बिल आज़ाल जमा जानान मुबारक पदे बांधे खबरदार करे दे काजी आयाज प शिफा शरीफ के रिवायत राना कल करे दे अवल्ला चिता सिवावर नो ईमान ब मुताजशी आगा मुबारक रिवायत राना कल करे दे हजरत सैयदना क़ुब्बास बिन अशयम चिदाद हुजूर सहाबी दे देवई चिकला द बदर प मैदान बांधे ज़द सहाबा किराम मुकाबले तरवत अमला में ईमान नो रवड़े
د کفارو په لخر کې مو د بدریانو کې چې کوم په بدر کې جنگ شوی دی د کفارو د طرف نه زه په هغې کې موجود وم. وی چې کله مونږ رالو او بدر کې حضور علیه السلام غلامانو ته را مخامخ شو نو د دې دا لخر مونږ ته ډېر زیات کم ښکاره کېده او دا علماو په دې باندې تشریح هم کړې ده او وجوه هم بیان کړي دي چې الله کریم جل جلاله د کفارو په زړونو کې د مسلمانانو دا لخر چې کم دی د کفارو په سترګو کې بالکل نورم کم کو 350 نه ورته کم کو د دې وجه نه چې الله کریم منشا دا وا چې دا کفار واپس لاړ نشي اسه نه 350 ویني او بیا هم د مقابله تاب را نشي بالکل لګي ورته او خودل داغي په نظر کې چې دوی راشي او نن د حضور د غلامانو د لاس الله په بدر کې دوی ذلیل او رسوا کی وی چې ما داسې وکتل نو هغه د بدر په دې میدان کې ماته دا مسلمانان ډېر لږ ښکاره شو او د هغې په لاسو کې تلوار هم نه وې تور هم نه وې صرف 8 تورې وې ورسره او مثلا 315 کسان دي نو په 8 تورو باندې خو جنگ نه کېږي هر مجاهد سره کم از کم توره خو پکار ده نیزه خو پکار ده د جنگ کولو د پاره وسله خو پکار ده او صرف 2 آسونه ورسره یعنی ساز و سامان هم نو اسباب هم نو تور هم نه وې وفا د حضور دا سوا چې 315 د حضور علیه السلام په حکم باندې په میدان عمل کې د ټولو نه اول ولاړو عزتمند دا د اسلام طاقت دی دا د اسلام وفا ده ورنه چې د اسلام طاقت نوي عقلا ممکن نه ده چې صرف اتو تورو سره د زرو مسلحو خلاف جنگ وشي او باغ جنگ کې د بیا زرو له شکست ورکړي شي ځکه علامه اقبال دا منظر کشي کړی دا فرمای اسلام چې همیشه ولاړ دی نو دا په خپل طاقت باندې ولاړ دی اسلام په خپل قوت باندې ولاړ دی که یو انسان نن دا وایي چې نه ما سره اسباب نشته ما سره وسله نشته مغرب سره داسې وسله ده داسې اسباب دي زما مقابله څنګه کومه تعالی چې الله کم طاقت د اسلام در کړی دی مغرب سره هغه طاقت نشته چې کم ناقابل شکست طاقت دی چې د دنیا یو طاقت هم د اسلام طاقت له شکست نشي ورکولی علامہ اقبال فرمائی سبب کچھ اور ہے تو جس کو خود سمجھتا ہے زوال بندہ مومن کبھی زری سے نہیں اگر جہاں میں میرا جوہر اشکار ہوا قلندری سے ہوا ہے تونگری سے نہیں اور بیا فرمائی اگر جواں ہو میرے قوم کی جسور و غیور قلندری میری کچھ کم سکندری سے نہیں اگرچہ زر بھی ہے دنیا میں قاضی الحاجات جو فقر سے ہے میسر تونگری سے نہیں علامہ اقبال فرمائی منما چہ اسباب و ضرورت پر دنیا کی وجہ د اسلام او د حضور او د عشق وفا کم طاقت دے و کائناتو کے دا دین باندے طاقت پا مقدس مکہ باندے بندشتا